राम राम, जय सेवालाल, जय हतीराम, जय गोर बंजारा। गोर भाई सेन मार परिचय दूचू। मन अब तो रमेशगिरी महाराज कच, एरांग रमेशगिरी महाराज, रमेश महाराज कोयलगड कताणी केन सेन परिचय मच म लगभग। तो विषय काई छ कन कतो म संन्यास दीक्षा लीधो, last 3 years back Rajasthan जाताणी। मार गुरुजी चेतनगिरी जी महाराज छ, उंदुड़ी दीक्षा लेताणी म ये संन्यास दीक्षार माई छू। अब मार जूना अखाड़ा आवच अन गिरी सांप्रदाय छ, कपूरथला परिवार, नाग साधु केरावचा। विषय काई छ कतो मार जन्मस्थानम कोयलगड। ई कोयलगडेर लोकेशन कत छ कन कतो आपण तेलंगाणा राज्य हैदराबाद ती 120 किलोमीटर दूरे पर जनगाम जिल्ला, जनगाम जिल्ला ती 20 किलोमीटर माई आपण कोयलगड कताणी केन अन मंगलबंडा टांडो, ओ टांडेर बगल 2 किलोमीटर दूरे पर गटला पर कोयलगड कताणी केन म देवळ भांद मेलो छू। एर माई आई जगदंबा अन सेवा भायार देवळ छ। एन तपस्वी रामराव महाराज आताणी 2015 माई वसंत पंचमीर दाड़ो इनाग्रेशन करगोच, वर हाते ते बेसाड़गोच। विषय काई छ कन कतो गोर समाजेर माई ई भक्ति, साधु, संत, परंपरा कन कजगुणो आजेती कोनी, अनादि ती छ। तो ए परंपरार माई हम भी जुड़ेरो हमार भाग्य छ, ई मार परिचय छ। तो महाराज, आपण कोयलगड कतो अतेती 120 कनन जनगामे कन केले आपण। तो तम सेवालाल अन जगदंबा याडीर भक्त छो। అంటే तम सेवालाल अन जगदंबा याडीर पूजा करो छो, जे दूसर कुणसी देवेरी पूजा करो छो का? तो रवि जी, साधु संन्यासेर माई कूं छ कन कतो 33 कोटी देवता कताणी केन आपण वडबुड भी धोकच। हाँ। 33 कोट देवता फरियाय हानु कन कच, धोक्याय कन कच, कतो 33 कोट कन कतो नाव छ, 33 कोटी छ, 33 कोटी कन कतो 33, 33 అంటే 33। 33 उच्चिष्ट, कोटी म्हणजे उच्चिष्ट। उच्चिष्ट। तीन पर तीस उच्चिष्ट देव देवतार आपण पूजा करते ते पेला। 33 कोटी कन कतो, 33 కోట్లు कोनी, 33 क्रोर्स कोनी। हाँ। कोटी, कोटी म्हणजे उत्तिष्ट। उत्तिष्ट। हाँ, great. Great. Highest. हाँ, ओके। तो 33 म्हणजे 33 देव देवतार करते ते आपण। 33, केवल 33 देव। 33। तो विषय काई छ कन कतो 33 कोट देवी देवता कन कोनो आपण बंजारा मा भी डोडोकरा आपण वडबुड से यूज कीधो वडत छ। हाँ। तो सेवा भाया मेरामा याडीर तो मन भक्ति पड़ी। पण मार वडपुड, मार बाप दादा केन केन धोके छो, सेन भी म धोकू छू, हात जोड़ू छू। तो ओज क्रमे मेर माई आपण काई कन कतो सेवा भाया मेरामा याडीन धोकतो धोकतो आपण घरे मा तुळजा रेद, शीतला रेद, हिंगळा, जळपा, कंकाळी, मसूरी, मतराल भवानी, शीतला भवानी, जावतो आपण साधु संत के के भगवान ती जोड़ मेले छ, जे जेर भी आपणेन वाट पड़ी छ। हाँ। फॉर एक्झाम्पल काई कन कतो आपण हाथीराम बाबाजी छ। वो स्वामी वेंकटेश्वर स्वामीन धोकतो। धोक। अन ओर नाम आंगा कोरी कोर काई हकारते को मालूम छेनी, पेलो ई बालाजी कन हकारो छो वोन। हाथीराम बाबाजी। बालाजी बाबाजी कन कजनो एक कॉम्बिनेशन वर्ड गाव छो, बालाजी बाबाजी कन। बालाजी बाबाजी। बाबाजी। बाबाजी कन कतो हाथीराम बाबाजी, बालाजी कन कतो वेंकटेश्वर स्वामी, श्रीनिवासुडु, और शतकोटि नामाल छ केले। तो हनुज आपण जावतो ध्यानुसाद, सुरासाद कताणी केन उत्तर भारत देशेर माई हिमाचल प्रदेश कन ज्वालामुखीन धोकचो। ध्यानुसाद? सुरासाद। सुरासाद। गोरमाटी। गोरमाटी। हाँ, कत? बड़ो इतिहास छ उंदुर। हाँ, हाँ। वो हिमाचल प्रदेशेर माई छ। हिमाचल प्रदेश। ओके। हिमाचल प्रदेशेर माई छ। तो हिमाचल प्रदेशेर माई काई छ कन कतो पेले आपणेर माई अब काई आवछ सेवा भायार आरती आपण सदवादना। हाँ। आरती जो माळा घालच सेवा भायार व्रत कच वोन। वो व्रत घालच टाइमे मा वो बोलच। झापा सुरा धनु वेन चवतो आयो अवतार। झापा सुरा धनु वेन चवतो आयो अवतार। म्हणजे अगडिया ई जगज्जननी माता जगदंबा उ शिवशंकर भगवान काई कीदो छ, गोर जातेरे माई झापा सातेन पैदा कीदो छ। झापा सात। ई झांपला भकत कच वोन। झांपला भकत। झांपला भकत, वोन झापा सात कच। ओके। तो ई झापा सात झांपला भकत कन कच कुणो आपण गोर समाजेरो नावी वेतो। नावी, गोर समाजेमा नावी। नावी। हाँ। गोर समाजेमा नावी वेतो और बापेर नाम परमिया सात। परमिया सात, बापेर नाम। बापेर नाम परमिया सात। परमिया सात कतो अब आपणे साम परमेश कन कोनी चोटला। हाँ। तो हनु आमेली। हाँ, हाँ। तो ई भगवानेर नाम आपण जुड़न रेते ते परमिया सात कतानी वेतो। ए परमिया सादेरो बेटा कुण कन कतो, ई झांपला भगत। झांपला। ई झांपला भगत काई करच कन कतो, पूजा करच। पूजा। केर? तुळजा याडीर पूजा करच। तुळजा याडीर पूजा करताना, तुळजा याडीर पूजा करताना काई करच कन कतो, वो पूजा करे करे करेर माई ओर बाप वतागो जणो भक्ति वोने, ओर बाप दिकाळगो जणो भक्ति वोने। जेर वासु वोन कामळेर कुचटी घालतानी, कामळेर कुचटी कन कतो एक लंगोटे सरीक, लंगोटे, साधु संत प्यारा सके। हाँ, हाँ। असं येत भरी कुचटी तप्पा ओर जीवे पर कपड़ा कोनी भी कपड़ा कोनी। अतरी गरीबी। हाँ, बाबा। अतरा गरीबी वेतो। हाँ। तो हनो पूजा करतो तो, जातो तो, जना वोने एक दाड़ काई करच कन कतो, अब भगवान काई काम करच कन कतो, राजू न रेडू करच, रेडू न राजू करच। राजू करच। हाँ। भगवानेर हातो। हाँ, राजू न रैतु करनाकच, रैतु न राजू राजू करनाकच। वो भगवानेर हाते में। हाँ। तो याडी काई कीदी कन कतो, येर भक्ति DT, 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 अन पछ काई की, अरे झांपा, तू काई करेची? ई झांपा काई करतो तो कन कतो, करोजनेरी भाजी। करजोन। करोजनेर भाजी। करोजनेर भाजी। करोनेर भाजी काचा। हाँ, हाँ। माई वोन करोजन वोन कतो सारी भारतेर माई कळच। आपण सांटीर भाजी, चोळाईर भाजी, करोजनेर भाजी, जावो तो काई कोण मोट रजानेर भाजी, मोट रजानेर भाजी, पिलोनेर भाजी। पिलोनेर भाजी। हानु हर एक भाजी खाते ते। हाँ। तो ये करोजनेर भाजी अन बाटी अन घीयेर भोग देतो तो। ओके। तो याडी काई कीच, अरे तुक लागो चांदणो आरोच, निंडु पौर्णमी, पूरो चांदन चट रात रच, आज पुन्नम रच नी, पुन्नमेरो दाड़ो मार पूजा रकाड तुक लागो। पुन्नमेरो दाड़ो पूजा। पूजा रकाड। ना पछ पूजा कुर रकाडू याडी, म तो गरीब छु। गरीब छु। मार कन तो कामळेर कुचटी देख, एक कचटी काढन धोयेन, एक कचटी, एक काढन, एक कुचटीन काढन धोऊं तो अजेक भांदेन चित्रो छे। छे। अतरा गरीब। एक, हाँ, जीवे परो म्याल गंधारो मारो। हाँ। अरे म काई पूजा करियो? हाँ। अरे वेंडो हनु कोनी क लागो। तू कांदे पर कराडी ले। कांदे पर कराडी लेताणी तू चाल डुंगरेन। डुंगर कन कतो खोळा डुंगर, गटला दरिया, हाँ, हाँ। डुंगर। कतो गटला डुंगरेन चाल तू, ओर माई काई छ सागुन, येरी लकडी छ, कसेरी आपण, वासीरी लकडी छ। वेदरू बंगू कच वोन वासीरी लकडी, वो वासीरी लकडीन नाने, जीना नानी मोटी काट झांपा, जीना बारीक चीर रे। नानी मोटी काट झांपा, जीना बारीक चीर रे। ओरो बणाल सूट रे, हाँ रे, हाँ रे, हाँ।